हमरा के जल्द से जल्द रिजल्ट चाहिए। मुजरिम कौनो हालत में बचे के ना चाहिए। ठीक बा, पूरे शहर में नाकाबंदी लगा दा। ए, रुक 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 रुक। ए, बोरे में कहा? अर्जुन, तलाशी ला। कहा बा बोरा में देखा। हम कुछ ना कहीं नहीं, सच कहता नहीं, हम कुछ ना जानती। कहाँ कहाँ मर ले साला। हम कितनन के मर्डर कई नहीं, लेकिन आज तक पुलिस हमके ना पकड़ पौलस। और आज हम पहली बार केहू के मदद करल चाहनी तो पुलिस इतना मरलस। हंसला, तू हंसला, लेकिन हम उनके ना छोड़ा, जिनकर वजह से आज हमके इतना मार पड़लस। चला। बिल्कुल ना छोड़ब, बिल्कुल ना छोड़ब। बेल बजावा। ई वक्त के हो सकेला। सर, आप लोग? तोहार घर के तलाशी लेवे के बा। हमनी के पास सर्च वारंट बा। अरे सर, भइल का? चला हटा हटा हटा। एक काम करा, पूरा घर के अच्छे से तलाशी ला। जी सर। अर्जुन, तू ऊपर देखा, हम यहाँ देखत बानी। ओके मैम। सर, हम कैले का बानी और आप लोग ऐसे कैसे हमारा घर में घुस सकेले सर? सर, भइल का बा सर? हम तो कुछ ना कहनी सर।
सर ऊपर कुछ ना मिलल। सर अंदर भी कुछ ना मिलल। ई बोरी में का बा? सर वो कुछ पुराना कपड़ा फेंके के खातिर रखल बा। सर हम कले रानी ना कि में पुराना कपड़ा बा फेंके के खातिर रख ले बानी। सर्च। ठीक से खोल खोल के चेक करा। जी सर। हाँ रमेश बोला। मैडम जागृति नगर के बाहर बोरी में एगो लड़की की लाश मिलल बा। क्या? जी हाँ मैडम, और साथ में एगो पेपर भी मिलल बा जे पर लिखल बा चिमटा मैन शहर में आ गइल बा। तू लोकेशन सेंड करा, हम लोग वहाँ पहुँचत बा। ओके मैडम। सर एक बुरी खबर बा। क्या? सर जागृति नगर में एक लड़की के लाश मिलल बा। व्हाट? और साथ में एक पेपर भी मिलल बा जेकरा पर लिखल बा कि चिमटा मैन शहर में वापस आ गइल बा। चिमटा मैन। अर्जुन, डेविड। यस सर। सुन रे, बिना हमार मर्जी के शहर से बाहर न जाइए, समझला? बिना हमारी इजाजत के बाहर न जाइए। हमार जब मर्जी हुई तब यहाँ पर हम आई, ना तो तोहरा के हम पुलिस चौकी बुलाई, समझला? तब तक तू अपना खैर मनावा। चला, कमान, मूव। आज तो बच गई नी, वरना एकर चक्कर में हमारा तो एल लग गई होखत। प्रकाश हम का बोलत बानी, कल शाम के ना तू जल्दी घर आ जाइए। हमरा के पार्लर भी लेके जाए के बा ना तोरा के, काहे कि कल हमरा के सबसे बेस्ट दिखे के बा। आकाश छोड़ी ना प्लीज ना।